देवता धरती भार हरण करे बर आहे, है नी? त कहाँ निवास करहूँ? त धर्म जिहाँ निवास करथे, मैं उहेंचे रहूँ। त राजा सगर, है नी, के पुरखा मन राज करत हे। हाँ, राजा सगर के पुरखा, रघुवंशी राजा राम मन के पुरखा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धरम धुरंधर अउ गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। ये कुल में अइसने राजा मन राज करिन, राम के कुल। तब तो भगवान अवतार होहे, धर्म धारण करने वाला, धरम धुरंधर, अजी गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। अइसे धर्मात्मा राजा मन के घर में लक्ष्मी के निवास होगे, गौ माता के। त जो भी उहेंचे दुख ल हरण करत हे, सब संकट, राजा धार्मिक हे। अउ उहेंचे निवास करत रहा तब अष्ट वसु, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जग वग होथे ना, बड़े बड़े जग होथे, तब अष्ट वसु बनाथन। का के? गहूं के, गहूं के। आठ ठन नी बना रथन मइनसे, हैं? वो अष्ट वसु मन कोन हे? गंगा के ओकर बेटा बनिन उमन द्वापर में। हाँ, अब भीष्म ह, आखिरी भीष्म ह रुकिस, आठ झन गिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अष्ट वसु अवतार भीष्म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अष्ट वसु मन कहे लगे, हे भगवान, ये सब देवता तो ओकर सन हे, सब पूजा होथे, त अष्ट वसु मन ल हमन ल कोन पूछही? त एक कामधेनु गइया चोरा के लानबो, चलो, वो राजा घर लेके। अउ चोरा डारिन ओला रात के, अउ रात के चोरा के लेगत हे, त कपिल मुनि कोन हे? है नी? कर्दम ऋषि। हाँ। अउ देवहूति के ओकर बेटा हे, अउ कपिल कोन हे? भगवान नारायण का अवतार हे, साक्षात भगवान विष्णु हे वो। अउ तपस्या में बइठे रहा। हाँ, चोरी होगे कामधेनु गइया कही तब तो 60,000, है नी? सब राजा क्षत्रिय मन जी सब खोजे लगे राजकुमार मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी पुत्र हे वो, 60,000 हे। 60,000 पुत्र। हाँ। भगवान से वरदान मांगथो, ते उसने मांगे का। है नी? गांव भर हमरे के रहा, तमाशा खतम। है नी? जो भी हे त धर्म के राज होही, अउ का हे? अलग-अलग हे तब तो दू पार्टी होथे, कि कल मती छोड़। 60,000 लइका दे हमला, एक के ठन राज चलही हमरे। राम राज, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म बढ़े तेकर कारण का हे? है नी? ओकरे सेती बढ़े। काबर पुत्र परिवार, हाँ, संयोजन करे, पुत्र परिवार अच्छा हे, है नी? अउ एक सूत्र में बंधे हे, त ओकरे घर में भक्ति के निवास होथे। आजकल दू झन लइका हे, तेमे मतभेद हो जात हे। ई सब संकट ल टारे बर राम कथा के उत्पत्ति होही। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। जहाँ कुमति होगे, वहाँ कई प्रकार के विपत्ति के निवास होथे कहे। हाँ, खोजे लगे कामधेनु गइया ल। अष्ट वसु मन कथे, ये पा जाही त हमला मरत ले मार दिही ददा। त एक काम करो, ये साधु तपस्या करत हे, तेकर पाछू में बांध देव गाय ला। प्रेम से बोल गौ माता। जय। अब चोरहा इही समझही, हमला थोरे समझही। कहिके साधु तपस्या में बइठे, तेकर पाछू में गौ माता ल बांध दिन, अउ अष्ट वसु मन भाग गे ददा। सब खोजइया मन आइन ते देखिन, त जिहाँ माल मरामत होही, तिला चोट्टा का बेटा। है नी, वो तपस्या में बइठे बिचारा। अउ देख डारिन कथे, बस, इच्छा रे जी, ये साधु एकर रहस्य जानत भइया कामधेनु। हाँ, वो कहे लगे, "ओए, आँखी मूंदे हे, है नी, चोट्टा का ताके की हो?" कपिल महाराज ला देख, है नी, कहे लग गे, एकर रहस्य ल जानथस, कामधेनु गइया से हर चीज प्राप्त होथे कहिके। अब एला चोरा के लाने अउ पकड़ा जाहूं कहिके वहाँ तपस्वी बन के बइठ गे, अइसे कहिके तपस्या तोड़ दिन गा, ढकेल दी। कपिल मुनि का आँख खुल गे, आँख खुली, बिना कारण के मेरा तपस्या तोड़ दिया, मेरे ऊपर आरोप लगाते हो चोरी का, इल्जाम लगा दिया। बट आँखें खोली, चंचल ले साधु सब जान। हाँ, तो पावरफुल हे ना तपस्या करत। साधु मन आँखी मूंदे हे ते फोकट में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? ओकरे सेती गाँव में सुते रथन ते नी जगाय कोनो। अउ सुते हे, कोन जनी अचानक आँखी खुल गे, आँखी पर गे ता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन जनी का ध्यान में हम क्या ध्यान? अइसे ये बात हे दादा, काकरो नींद खराब करे के नहीं होय, काकरो तपस्या पूजा पाठ ला बिगाड़ना नहीं चाहिए। भोजन करत हे तब ओला मत छी, अउ भजन करत हे तब झन छी। कोन जनी तोर शरीर कइसे न कइसे, है नी? वो सात्विक भोजन पात हे, अउ जइसे खाए अन्न तइसे होय मन, अउ तोर मन का हे तब की जान ओला छी दे, अउ मन बदल के गड़बड़ हो गे त कोनो भोजन करत तहू छिए के नहीं हो, अउ कोनो भजन करत हे तहू मत छी, अउ भजन करके उठ के तब ओला पाँव पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में माता मन बताए जा विशेष। हाँ, कोनो भोजन पात हे तेला छिए के नहीं हो। हाँ। कइसे? भोजन पाते ला पाँव पर नहीं, बाद में पर ले। भोजन करत हे, माल जाप करत हे, पूजा पाठ करत हे, त ओतका जुवार ओकर मन सात्विक हे। कोन जनी तोर मन में का विकार हे, कहिके ओला छी देता, वो विकार हो जाथे। नहीं, नहीं। काबर पाँव परथन हमन? अच्छा संत पुरुष के, अपन ले गुरु ले, अपन ले बड़े ला पाँव काबर करथन? ओकर सद्गुण हमर ऊपर आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो गुण हे वो अपन ऊपर आय, अउ पाँव परइया नहीं घाट, हाँ, पाँव परवाबे ते घाटा हे अपन के, मैं बता देथों। सुदामा ह खा गे, कृष्ण घर गिस त गा, 16,108 पटरानी जी भगवान कन्हैया के। हाँ, चरण वरण धोइन, अउ चरण धोइन तहान सुदामा बइठिस, रुक्मणी आइस, हाँ, इही हरे जी भाभी श्री कथे, हाँ, खुश रहो किहिस गा, खुश रहो किहिस, हाँ। फेर आइस, ये कोन ए कथे, यहू हरे, दू झन जी कथे, अभी गनत रखे झन नहीं थे। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। अभी गनत रखे गा, सुदामा कथे, जतका मोर पुण्य हे ते त आशीर्वाद देवइन सिरा जही ददा। सुदामा 16,108 पटरानी को बनी गा, रुक्मणी आइस, सत्यभामा आइस, जामवंती आइस, कालिंदी, ओमन सब रेम लग गे, पाँव परत हे, खुशी रहा, एवमस्तु, तथास्तु, हे नी? हाँ, सुखी भवा, सुखी भवा, अइसे कहत कहत वो आशीर्वाद देवइया के मुंह सुखा। 16,108 पटरानी को कनी, ये तो जतका पुण्य हे तेला इही मन ले डारत ददा। अब मैं काल कहूँ, सुखी भवा, सुखी भवा, वो सुखी घलो भुला गे, भव, भव। कतका कला रोज बोलत रहिबे दिन भर। कइसे? त सुखी भवा कही भुला गे, भव, भव कही शुरू कर दिस ओ ह गा। कहीं चीज बोले सकिस नहीं, तहन इसने हाथे कर दिस ओ ह। कतका गोठियाबे ले पा जाव तुमन कही। कइसे? त पाँव परइया, पाँव परवात हस नहीं, तहू ह बड़े जान पावर, नानमुन नहीं। हाँ, ते बने रहिबे कर्मकांडी त दूसरा के पाँव परही ते आशीर्वाद लगही, अउ तिही खाली हे त काला देबे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ते महत्व हे ददा, ये जतका भी हमन बइठ के कथा बोलत हन ना, हाँ, ये कथा पुण्य हमन ला अर्जिन होही, काबर बोलत हन? अउ बोलत हन त कई झन कथा म जाथन त कई झन पाँव परथे, त वो पाँव परथे तेला तुमन पात हव। कइसे? हमन खाली खाली, फेर अभी आज फेर बोनस कमाबो एकर बइठ के। दोनों जुवार में, अउ दोनों जुवार ले कमाबो तेला काली दूसरा घर बइठे जाबो तेला फेर ले ले। हे नी? त ये पुण्य ह नानमुन बात करही, हाँ? जगह जगह पूजा करे जात हा, हवन करत हा, शांति करत हा, हे नी? काकरो दुख ला हरण करत हा, त पुरोहिती करना कोई मामूली बात नहीं। कइसे? वो कर्मकांडी रही त पुरोहिती करही, नहीं दूसरा पाप में लदा के मर जाही, ओकर बबा नहीं बांचे। एकरे सेती त ज्यादा दिन नहीं जिए, वो कथा वथा पढ़थे, ओकर बबा नहीं बांचे। कर्मकांडी च नहीं त काला बांचही, काकरो मूल शांति करत हा, काकरो गिरह ल टोरत हा, काकरो, हे नी, देवी देवता ह बिगड़ गे तेला बनात हा, त तोर मुड़ी में लेत हा। कइसे? ओकर शनि संकट हे तेला, काकरो शनि साथे, हाँ, साढ़े साते शनि शांति करत हा। कइसे? मोला पाँव परत हा, हाँ, गुरुजी, मोर अइसे अइसे दुख हे, सब निवारण हो जाय, ले ठीक हो जाही, अइसे कहि दे, तहन ओ शनि तोर मुड़ी में बइठ गे। कइसे? त कर्मकांडी हे त सकबे, अउ नहीं हे नहीं, त ओ शनि तोला खा दिही। दूसरा के दुख ला हरण करत हा, नानमुन बात हे। त पुरोहिती करना कोई मामूली बात नहीं। वशिष्ठ असन पुरोहिती नहीं करों किहिस। वशिष्ठ हा, मैं पुरोहिती नहीं करों महाराज। ये राजा मन हा कतको मर्डर करही, शिकार खेले ल जाथे, कतको सूली फांसी दिही, कतको के लड़ाई करही, कतको के हत्या करही। अउ राजा मन के मैं यज्ञ हवन करहूं त सब पाप मोर ऊपर हे, त मैं मरहूं त बांचहूं, त मैं पुरोहिती गिरी नहीं करों ददा राजा मन के। मैं कइसे तरहूं ये राजा मन अउ शिकार करे ल जाथे, कई ठन जीव मारही, लड़ाई में जाही त कई झन राजा, कई सैनिक के हत्या करही। कइसे? कोनो गलती करही त सूली फांसी दिही, त जे सियान तेकरे मुड़ी में तो रही ता, अउ राजा बर मैं हवन पूजा करहूं, त जतका पाप हे ते मोर ऊपर रही, त मैं तरहूं कइसे? ब्रह्मा कथे, एकरे कुल में भगवान के अवतार होही। कइसे? ये राजा मन के कुल में भगवान के अवतार होही, अउ भगवान के अवतार होही ना, त भगवान ला देखबे राम ला, तोर पाप ह कट जाही जी। जतका हवन करे रबे अउ गिरह ल टोरे रबे, ते सब ह वो भगवान के दर्शन से कट जाही। जा, अब करबे नहीं पुरोहिती। कथे, हाँ, अब बन जाही भाई की। तब पुरोहिती करे बर, हाँ, रघुवंशी मन के तैयार होही वशिष्ठ हा, भोरहा मत रह। त पंडित भी बनात हो, अपन गुरु भी बनात हो, हे नी? हाँ, कोनो ला, हाँ, इष्ट बनात हो, त वो कर्मकांडी हो, कइसे? पावरफुल हो, हाँ, सत्य प्रेमी हो। अरे, कहीं मंतर ल मत जाने, लेकिन भगवान ऊपर, हाँ, के आस्था दस लगाए रहा है, ओतकीच में सब दुख ला हरण कर दिही हो। ये बात, एकर सेती, हाँ, पुरोहिती करना कोई मामूली बात नहीं। हाँ? ये सब बात हे वो। हाँ, हमन तो पाँव परत हन यार, हमर कतका घाटा होथे तेला हमन जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाँव पर गे, तब पुण्य ला लेथो तुमन, है नी? हाँ, अउ जो भी कलेश हे ते भगवान के चरण कमल में समर्पण होथे, हमन केवल माध्यम हन। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो यहाँ कथा बैठ के व्यास जी कथा बोलथन, वो कथा पुण्य हमर ऊपर अर्जन होथे, अउ अर्जन होथे तेला बांटथन, बस प्रवक्ता के ही काम हे, है नी? अउ एक ठन जो बोलथन, वो शब्द ल एक झन घलोक जीवन में उतार लो, त हमर बोलना सार्थक होगे, हमर जीवन सफल होगे, बस ओ चीज में हमन तरबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ये तो हमर दिनचर्या हे, कथा बोलना, रोज बोलना हे कथा। किसे? लेकिन तरबो कइसे? जो बानी बोलथन, भगवान के कथा बोलथन, अच्छा बात अउ हल्का बात घलोक आथे। हल्का बात हे तेला बोदरा बरोबर फूंक दे, अउ ठोस बात हे तेला जीवन में राख ले, अउ वो जीवन में तुंहर उपयोग होगे, तहन भगवान हमन ला गति दे दिही। अच्छा करे बेटा, बोले दू झन तो संभली, अउ दू झन घलोक सुधर गे, है नी? तहन हमर बोलना सार्थक होगे। ये बात। प्रेम से बोल दुर्गा जय।